प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, अतक आसक्त होगे ते नी बताइस। कपड़ा लत्ता पहिरिन, सबो झन आगे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन आत रहय ते आधा बीच ले बहाना करके चल, है नी, मोर पोचरा ल भुला गे हूँ दई, लगड़े के लग, है नी? अत रहन दीदी, महूँ जाहूँ, ले ले, तुमन जाव, मैं आत हूँ, जा, जा। अइसे कहे, ये दोनों झन ला भेज दिस, अउ हीरा कली फेर घटोंदा मा, घटोंदा मा तब उतरिस गा, ओला देखिस अउ कहे लगे, कुमार, ते कहाँ रथा? हमन नागलोक के तो नी लगत हा। कहे लगे, मैं हस्तिनापुरी रथों। हव, अउ पांचों पांडव म अर्जुन कथे, तेकरे बेटा हों। त काबर आय हा? कथे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन ल मैं लेगे बर आय हंव। काबर? हमर कका के बिहाव हे, अउ कका के बिहाव म मन डांसर मंगाय, ओकरे सेती आय हंव। अब ते मोला जान डारे त बता देते हीरा कली कोन हरे। अइसे कहे, हाँसे हे गा, उही तो हीरा कली, है नी? हाँसे मने मन में, त काबर हाँसा? अरे मोरे नाम तो हीरा कली हे, अउ दू झन मोर बहिनी मन गिस ते सोना कली अउ चांदी कली। उही। अइसे कही, त जाते हो? कथे नहीं, ये नागलोक ले जाना कोई मामूली बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर, चल मैं तोला अपन कक्ष म लेगहूँ। हाँ, त कइसे करंव? मंत्र पढ़िस अउ अभिमन्यु ला मिट्ठू बना दिस गा, तोता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। पहिली अब्बड़ मंतर जंतर, आजो काल हे, फेर चुपे चुप वाला हे आजकाल। पहिली अब्बड़ मंतर जंतर, आजो काल हे, फेर चुपे चुप वाला हे आजकाल। पहिली बइगा मन नी चिल्ला के पढ़े मंतर ल, एक झन उसने बइगा रहय गा, है नी? अउ एक झन के तबियत खराब होगे, बइगा ल बला ले, चल ना बाबा, लइका के तबियत खराब हे। बइगा गिस गा, अब बइगी घलो चल दिस, है नी? हाथ मारिस फिर बइगा कथे, कहीं नी होय बहिनी, लान भभूत फूंक देथों किहिस। अब फूंके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये मोबाइल देखत हे बंधा जाय। क्यों रे? अब ये देखो, मोबाइल बंद करो। फूंकिस गा, बइगिन कथे, काय काल बांधो कथे दई कही, फेर गिस ओ। अब फेर फूंकत हे बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। अइसे कहत रहय नी, बइगिन टाप ले बाहरी मुठिया ल धरिस गा, तीन चार बाहरी मुठिया जमई, तोर मुंह म कीरा परे, ओइरछा के बाता टूटे, क्यों रे? तोर शक्ति नी चलत। अब वहाँ तोर ददा नी अमरे तेल बांधबे, कइसे? अइसे किहिस नी, उठे ले बइगा मन खुसुर खुसुर परथे। मंतर उहिच गा, लेकिन अउ मार पड़ जाय कहिके, अब फुसुर फुसुर परथे, ते बगल में रबे त नी जानस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र पढ़ दिस, ओला तोता बना दिस, मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु मिट्ठू बन गे, टें टें कहत हे दे। एती ल देख ना, वो मिट्ठू नाने हन। अब हमर गांव धरे निहा कहाँ खोजत रथे नहीं गा। अभिमन्यु मिट्ठू बना दिस, अब मिट्ठू बना के, हाँ, धरिस गा पिंजरा म लेग गे। वो तो मंत्र सीखे, तंत्र मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन तो अपन कक्ष म टांग दिस, अब भोजन पाक समय होय ना, त माँ, मैं अपन कमरा म खाहूँ कहाय, नंगत अकन लेगे गा। घर के मइनसे कतका खाथे ते नी जानी, त दू झन रहय ते मन कथे, कस रे बहिनी कहा, सोना कली अउ चांदी कली, ये ते अतकी अकन खाथे अउ एक थारी त नाक लेगत हे, हई? त एक झन अउ रहय ते कथे, ये नहाय ल गिरही पीका लेकर नेत घात बिगड़े हे, तइसे लागथे या कहा। एला कहीं झाग पाय होही, वो तो वह मिट्ठू नाने हे, ओका झाग पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मिट्ठू लेगे रहय, रात के सब झन सुते ना, तब फेर ओला मंत्र अभिमंत्रित करे अउ छोकरा बनाय गा, अउ छोकरा बनाय अउ, हाँ, ओला भोजन कराय, कहे लगे, कब जाहूँ? मोला इसने तुमन मिट्ठू बना के राख दे रहू, कइसे बनी? ये तो ओकर ऊपर मोहाय रहय, वो इंचे रहय, कहिके मरत रहय कन्या, है नी? एक दिन फुसुर फुसुर गोठियात रहय, तेल हीरा कली अउ सोना कली सुन डारिस, कान लगा के देखिस, हाँ, कइसे? कपाट के सेंध बल ले से देखिन गा, ते आघू म छोकरा रहय, अब्बड़ सुंदर अई। इहाँ छोकरा बइठे हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एकरे सेती ये तन्नाक भात ल नानथे बहिनी। कइसे? अउ दिन भर सुतथे अउ रात भर जागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चल ना कन्हो डहर घूमे ल जाबो कहिके नी जाय। काबर? ये तो छोकरा हावे इहाँ। हाँ, उसने देखत रहय, ओकर दई ल बता दिन गा भूरी नागिन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, दीदी कक्ष में एक झन छोकरा हे। हाँ, यहू देखिस, देखिस ते अतका क्रोध बढ़ गे, अरे दुष्टिन, हाँ, ते कोन पुरुष ला अपन कक्ष में राखे हस, हे नी? अरे पुरुष इहाँ ले जिंदा नी जा सके कहिके रात के गोठियात गोठियात दू चार दिन हो गे रहय गा। भात ल खइन, रात भर गोठियाय, दोनों झन ढंगे ढंगे गोठियात गोठियात पट ले नींद ह पर गे, ओला मिट्ठू बनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती हीरा कली सुते हे, एती अभिमन्यु सुते हे। आधा रात के भूरी नागिन सांप बन के उहिचे प्रवेश करिस दादा। खड़े हो गे दादा। सांप क्रोध होथे नी, त डुहराथे। अइसने छतराय छतराय चाब दिही, जहर नी लगे। वो डुहरही अउ, हाँ, अउ डुहरही चाबही अउ अइंठ देथे। अइंठही त जहर ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब क्रोध बढ़ गे, वइसे जगह ल चाब दिस ओकर, नस ल पकड़ दिस दादा, अइंठ दिस। हाँ, गोरा ना रहय रे अभिमन्यु, ते काला पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काला पड़ गे, अतक का, हाँ, गोरा रहिस ते करिया गे। हाँ, हीरा कली उठ के देखथे त बा, ये त हमर महतारी डस दिस तइसे लागथे। कहे लगे, दुष्टिन, ते पराय पुरुष ल अपन कक्ष म राखे हस। अइसे कहिके गारी दे लगे, माँ, मोर मन में कोई पाप नहीं हे। हाँ, अब ये कोई पराया नहीं होय, त कइसे? हाँ, दीदी गे हे। कोन? अहेरमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहेरमती काकर बर शादी होय रिहिसे? भीमसेन बर। उही भूरी नागिन के कन्या हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचों पांडव में, हाँ, घर में गे हे का वो? भीमसेन बर, हाँ, उही भीमसेन के भतीजा हूँ किहिस। तब एला मैं राखे हूँ माँ, अउ तेला डस दे, एकर, हाँ, जहर डाल दे एकर शरीर में। अइसे किहिस तब कहे लग गे, ओला पहिली नी बताते दुखही कहा, वो तो सुते रहिस अउ चाबे हे तेला काला बताही। कइसे? पांचों पांडव गांडीवधारी अर्जुन अउ भगवान कन्हैया के, हाँ, ओकर भांचा हे कन्हैया के, अर्जुन के ओकर, हे नी? अउ पुत्र हे, भगवान के भांचा हे किहिस, तब तो भूरी नांगिन ल पछतावा होगे, कइसे करंव? तब वरदान दे रिहिस कन्हैया अभिमन्यु के छट्ठी में, भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन वरदान हे, चौथा घांव मारे हे, मर्डर करे हे, तब, हाँ, 16 साल में मरिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहिके। उही कन्हैया ल याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। हाँ, अभिमन्यु के मुख में प्राप्त होगे। अभिमन्यु जहर लगे रहय ते जहर पूरा समाप्त होगे। अभिमन्यु उठ गे गा, उठिस तब तो भूरी नांगिन ल प्रणाम करे लगे, प्रणाम माँ। कथे, मैं तोर माँ नी हों बेटा, तोर नानी हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहेरमती कोन हे? कथे, वो तो बड़ी माँ हे। हाँ, तो ओकरे दई हों मैं। हाँ, ते मोर नाती अस रे, अउ कइसे आय तेला बता। कथे, का बतांव? हाँ, मोर कका के शादी हे नानी। हाँ, अउ तीनों झन ल बला, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। अउ इही मन जही तब शादी संपन्न होही, नी त बरात ल वापस कर देबो कहाथे। अइसे किहिस गा, अइसे किहिस तब कइसे लेगबे ये तीनों झन ल? त हीरा कली, सोना कली, चांदी कली, त मोर सन भेज दे ना वो। अरे, एला देखही कोनो त हरन करही, युद्ध हो जाही। अतक सुंदरी हे कन्या मन। त कइसे? किहिस तब ले तोर शरीर में निवास हो जाही। हे नी? हीरा कली, हाँ, मुंदरी में निवास होगे अभिमन्यु के। हीरा के मुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना कली, हे नी? कान में बाली बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तीन झन ला नाने बर गे रहे। हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। त नानत तो हों जी, त कहाँ हे? मोर आँखी म तो नी दिखे, कथे, हावे इच करा हे। त कहाँ हे भांचा, कइसे बताथस, ते एके झन आथस। हावे, त कहाँ हे? ए दे, हीरा कली, ई हरे। हाँ, त ये तो मुंदरी, अरे इही तो हे। हम नी पतियान जी, अइसे किहिस नी। चलो प्रगट हो, ए मोर ममा ए किहिस। हाँ, प्रगट होगे, हीरा कली, सोना कली, चांदी कली। वाह भांचा, बड़ा टोनहा हस तेहा कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन नारी लाने गे रहे, वहाँ मुंदरी, अउ वहाँ खिनवा पे, वहाँ ये बना डारे, बड़ा टोनहा आते हा। कथे, टोनहा मोनहा नी हों ममा, ये मन इसने लेगेच के, मैं छुपा के लेगत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर मुंदरी बन गे, मैं कान में, हाँ, सोना बन गे, मैं चांदी बन गे, पाँव में। अब अभिमन्यु जइसे पहुंचिस, तब तो चरण धोए लग गे। हाँ, केवट अउ केवटी। बोल दुर्गा मैया की जय।